सुना के? हाँ। मेरे भाई का फोन आया था, न्यू कहता, "बेबे आ जाए, एक बार मिल जाइए।" जा आऊँ मैं? चली जा, मैं के नाटू हूँ? फिर बाजरा का टाइम सै, कदे बहू छोरा रोले करे मखा, ज्यां तै बूझूं थी मैं तो। माँ, क्यों बदनाम करे है? हम कद रोले करां हाँ? नाटदा कोनी बेटा, लामणी का टाइम आ रहा है, मन्ने खुद नै दिखै सै, कदे पाछे तै दुखी पाओ। क्यों झूठी गठड़ी सिर पर ठा री है? तड़कै तू मर जा, पाछै कौन करेगा? माँ, है तू तो मेरे तै बड़ी, तन्ने मेरे ती समझाणा चाहिए। या मोह ममता छोड़ दे, अर तेरा जी करे ना उतने दिन रह के आ, कोई ना कोनी। ठीक सै बेटा, जाऊंगी, तड़कै चली जाऊंगी फिर मैं। रोटी ठंडी होण लाग री है, बाट देख के आऊँ मैं तो। के करां, ये डांगर पशुआं का काम ए इतना हो ज्या है, मखा ले निमटा के चली जाऊंगी। ये तेरा बाबू भी कहता, बोला चाल। पहली पेट पूजा, पाछै काम दूजा। या तो सही बेटा। आ जा तो। सारे काम जरूरी हों। चल बाबू। कौन आ गया? अरे पिंकी। हाँ भाई। आ गई? आ गई भाई, ठीक सै के तू? मैं तो बढ़िया सूं। पूरे 1.5 साल में दर्शन दिए तन्ने, भाई की कती याद नहीं आती है ना? मन्ने तो घणी याद आवै भाई, थमने कोनी आंदी, बेरा नी भूल गए के मन्ने। राम राम बुआ। राम राम बेटा, ठीक सै ना? हाँ, मैं बढ़िया, थम बताओ। बस ठीक सूं बेटा, आगी मिलण नै, मेरा जी करा था, मखा ले। राम राम बेटी। आप तै कितनी बार कह राखी है, घर तै नंबर लिखवा के चाल्या करो, अड्डे पे किसे का भी फोन लेके नै मिला दिया करो, लेण आ जांदा। अरे इसने कितनी समझा ले, या ना माने, अड्डे पे तो पायां पायां हो ले है, सारी काकी ताइयां राम राम करती। भाई, काकी ताइयां बिना सरै कोनी, इब्बी भी मन्ने कई बार होगी आई नै, बैठदी उठदी आई सूं रास्ता में। वो बूढ़ली मर लेंगी ना बाबू, जद बुआ सीधी घर नै पहुंचेगी। ना भाई, बराटा न्यू नी कह देगा। नई नई भायली बनाण लाग रही हूँ, आज भी चार बना के आई हूँ आंधी आंधी। गैल गैल बुआ। हाँ। फिर तो चाय बनाने की टाल है, राह में कई बार पियाई होगी। घणी बार पियाई बेटा, टाल कर दियो। और सारां नै बताई होगी, माँ आली का, माँ आली। और इब लाग जाएगा लारा, देखिए। और पिंकी जांदी ना अपना झोला भर के ले जाएगी, तीळां का सारा गाम नै ले जाएगी। अरे सारी बात आड़े करोगे के? चल चा पी ले। ठीक सै भाई। बटेऊ नै क्यों ना ले आई तू गैल गैल? भाई, उसनै काम घणा ए था। खर्चा हो जाएगा। एक बहुत जरूरी काम था, ज्यां तै फोन करके बुलाई सै तू। बता भाई, इसा के जरूरी काम था? तेरे हाथ काट देंगे बुआ, तू आजकल गाम में घणी आण लागी। ए बावला बेटा, थारा खातर तो मैं पाँ भी कटवा लूंगी, काट द्यो। यो तो ओळी बात करे सै। और के? मैं तन्नै कहूँ था, वा जमीन नाम करवा दे फराटे के, तू भी नफरा में हो जा, हम भी नफरा में। और? फिर भाई, उसनै नाट्या कुण है? नाट्या तो कोनी बुआ, पर थारे तै सलाह लेणी भी तो जरूरी है। हम सीधे न्यू कह द्यां, बुआ जमीन नाम करा, फिर के पता तू भी बांगा मुंह कर ले, ना भी करावे। भाई, प्यार तै बोल के चाहे बुआ की घेटी काट ल्यो, अर ऊं थमनै लिकड़न द्यूं ना डोला के बाहर कभी। हाँ, तो हम भी कड़े छोह म्ह आवां सां, हम भी प्यार तै कहण लाग रहे सां। फिर करवा दे कागज तैयार। भाई, करवा ले कागज तैयार। वो भी न्यू कहा करै, बाहण बेटी का के हक हो है पीर की जमीन पे। ये तो रीति रिवाज चाल रही हैं। ए, जमीन पे चाहे हक हो ना हो, पर तेरे भाई के ऊपर तेरा हक सै। या बात भूल मत जाइए बस। ना भाई, अर थम भूलोगे तो के बस के हो? यो तो सुथरा काम हो गया। बार बार परेशान ना होणा पड़े बेबे तन्नै। या तो है भाई। अर आंती जांती रहिए, कदे भूल जा कती फेर। ना भाई, टाइम लगेगा तो जरूर मारूंगी चक्कर, ठीक सै? चल पड़ी बुआ? हाँ, चाल पड़ी बेटा, ले बेटी। अरे संदीप, जा गाड़ी की चाबी ठा के ल्या भीतर तै। भाई, वा खुट्टी पर टंगी पावगी, मेरे पे उतरै कोनी। जल्दी ला दे, जा। बहाने मत ना टोया करे। क्यों दुखी करा भाई, मैं चली जांगी। ए बुआ, अड्डे तक ही छोड़ के आऊँ हूँ, ठेठ ना छोड़ के आंदा तन्नै। अर बुआ, जे किमे कसर रह गई हो ना लेण देण में, तो इब्बे बता दिए, बाद में उलाहना ना दिए। ना ए बेटी, बतेरा दे दिया, और के थारा ढूंढ का पहिया लाऊंगी। बुआ तै दे दे मेरा भाई। मैं ले जागी चला के। मैं चल पड़ी बुआ, थारा बाजरा भी कटवा दूंगा। ले जा। चल भाई, चल, मैं तो राजी हूँ, चल। ध्यान से जाइए बुआ। देख। ठीक सै बेटी, हैं? दाऊ रहिए रे। दिहाड़ी लगा लिया करो ना, इतना लोभ अच्छा नहीं होंदा बुआ। भाई, तेरा छोरा टका ले रे, ये बड़े ताने मारैं मेरे। बटेऊ नै राम राम दे दिए बस। अरे पवन भाई, कित सै? गोविंदा, के कहा है? देख लो चाची के, के हो रहा, पवन भाई बहकी बहकी बात कर रही है और अड्डे पे है वो। बहकी बहकी बात करा है? इसा के हो गया? मन्ने नहीं बेरा भाई। आ जा तो। दाऊ, चल आगे घर सै अपना। हो ले माँ, आगे हो ले। चोट लाग जाएगी। देख ली, बावली बात करे हुए। दाऊ ठीक ठाक गई थी, के हो गया एकदम? चल। ले आए। फिर तुम आड़े क्यों लेके आए? माँ ने हॉस्पिटल में लेके जान दे। अरे तकलीफ हो रही है अर उल्टी बोले सै। तकलीफ हो रही जब तो कहूँ हॉस्पिटल में लेके जाते। ओ हॉस्पिटल की बीमारी कोनी बेहूदी रांड। पर क्यों आपस में लड़न लग रहे हो तुम? तो के करा, दिमाग खराब करा घर पर दिए। चल वाले उठा के। देख, नू भी बेरा इसकी जूती कोन पड़गी, कित गई। चल। चल। अरे हो गया के, दूध गरम घाल दे ना। हो गया ये तो गरम। मेरे तै नू बता, बिन बात क्यां खातर मारी मेरे? तो उल्टी बात करे थी, नू क्यों कही अक आड़े क्या, तेरे अस्पताल में ले जांदे। हाँ तो ठीक कहूँ थी ना, जब आ सकना तो हॉस्पिटल में लेके जाओगे। ओ पागल, नू कोन बेरा हो के रहा है, किस तरह ले जाओ हॉस्पिटल में? डॉक्टर बतावेंगे ना के बीमारी के नहीं, थम क्यों वैद बणो हो? और थम या बात आराम ते भी कह सको थे, थप्पड़ मारण की क्या आई इसमें? अरे लग गई यार, किमे तो गाल में तै आवा थे ना। अरे एक आदमी के हो गया, के हो गया, क्यों नू माथा खराब हो गया, कि मान दुखी कर राखे थे। अर आंधी तेरा बोलने का जो तरीका था ना, बस वो एकदम सुई गई सौ पे। तो मैं तो ठीक कह कहूँ थी, गुस्से गुस्से के चक्कर में एक दिन गला मोच दिए मेरा। कोई बात नहीं, बस गलती होगी तो तू नू ना करा कर सारी, एक तो ये अच्छे काम कोन तेरे। तू दूध घाल साइड, ताव कर ले, आधा ताव साइड दे। बाबू, के बताई सतीश डॉक्टर ने? डॉक्टर ने सारे टेस्ट कर लिए, कोई बीमारी कोनी आंदी। और एक किमे बताओ तो। आए माँ, तेरा किमे दुखै है के? है बावला, इस तै पूछा है, इसने कोन बेरा क्या का। मन्ने तो एक शक सै, कदे इसमें ओपरी हो। तो भाई, यो बहम भी क्यों रखै है? चल, सोमनाथ बाबा झाड़ा लगवा ल्यावांगे, ओपरी आपरी होगी तो आराम हो जाएगा। चल माँ, खड़ी हो। ए माँ, तू पागल है के? देखिए, उल्टे काम करेगी। चल, खड़ी हो, चीज दुआ के ल्यावांगे तन्ने दुकान में, आजा। आजा, खड़ी हो। मैं कुछ के खागी? कुछ ना खाऊं। तो खड़ी हो लिया कर, मैं तो ये चिलत्तर ना करा कर, पहले वाह पाछा काम थक रहे, और ऊपर दुखी करेगी। भाई, आप में कोनी, डांट ना मार इसके। तो फिर ये नू क्या करे है? देखिए, माई, चल तन्ने जलेबी दुआऊंगा, चल। हाँ, चल। दुआओगा? हाँ, जलेबी दुआऊंगा, चल। वो के कर के आई है? लैटरिन में कम से कम पानी तो गेर आती। तन्ने कहूँ, सुनाई हो सै के नहीं? के जी दुखी कर रखा तन्ने मेरा, मर क्यों ना जा तू? मेरा धक्का मर गया तू। अरे, के करण लाग रही हो? हैं? मारण लाग रही? शर्म कोनी दिमाग है? क्या करूँ तो मैं? छाती फूक रखी इसने मेरी। फिर या इसका बस की बात सै? इसने खाण खातर भूख लाग जो तो बड़ी कह दे, रोटी खाऊंगी मैं। मैंने कुछ स्यामी ना बोले। स्यामी ना बोले। दिमाग खराब करण लाग रही। मेरे बस की कोनी इसका गू संगवाना, इसने कितने आश्रम में गेरी है। आज तो कह दी है बात, आज तो पाछे ना कह दिए ना, देही पर चाम नहीं पाओगी। कदे नू फद्दू मान रही हो, मेरी माँ सै या। माँ थी ना जब थी या, इब या एक पागल सै। अरे ना पागल खाना में दाखिल करवा आओ। फिर बोलिए। पागल तो पागल ही रहोगी, स्याणी कोन बने। किस है? कितने कोन मेरे जिदे ना फालतू में। तन्ने शर्म कोनी आती रे? तू बोलना नहीं फालतू तू। क्या की शर्म करूं मैं? मेरे जी कोन के सारे घर का काम कर लग रहा, फिर इसकी सुनूं मैं? खिंडा दे 10 काम या। क्यों रे, बाहर तक रुक के जाण लग रहे? क्या आ रहा सही भीतर में? मारे क्यों है? इसकी हरकत कोन दिख रही, क्या करने लग रही है? छोरा। माँ का मार ले, तेरे शर्म कोनी आती? तो बेटी, आप में कोनी तो नहीं बेरा होना चाहिए। ना बार बार में माँ का मारे। बेटे, मार दूंगी इसने। तू भीतर ने चली जा। ए, भीतर ने हो ले। मैं ही भीतर चली जाऊंगी, या तो आड़े ही मरेगी इस घर में। इसने क्यों ना बाहर, तुम बाहर ने। बाबू, राख ले इसने, ना लोग नू कहेंगे बहू की स्याणी बना दी। छोरा, डट जा न तू। मैं डट जाऊं, इसने कौन कहना? ए, तू भीतर ने जा। चली जा। कोनी जाऊं, इब तो दो ही रह होंगे, के तो इस घर में या रहोगी के मैं रहूंगी। तो बेटी, हारी बीमारी किससे में आ सके है? देख, माँ, मेरे क्या कर रही है? पागल है तू? हाँ, पागल सै, इसने मेरी पैर से मैं रड़ूंगी इसके आंखा में। तू इसे ले जा भाई। बाबू, रोटी खा ले, चलो ना। मन्ने भूख कोनी भाई, तू ए खा ले। मन्ने बेरा थम रोटी क्यां तै कोनी खांदे। चलो। हाँ भाई, तन्ने बेरा इस बात का, तेरी माँ इस घर में ब्याही आई थी, आज इस पर मुसीबत आ गई, तो इसकी दो रोटी भारे होगी रे, इसकी चिंता ए कोनी किसे ने। तो थम नू बताओ, झाड़े इसके लुआ लिए, अस्पताल में या दिखा ली, किमे इलाज तो कोनी, अर वा मानदी कोनी। काला नाग की ढाल सर्प आवै सै, मार भी ली, कूट ली, कोनी, नू कहा मैं इसकी सेवा ही कोनी करूँ। मेरे समझ में आ गई भाई, के करना है। तेरी माँ ने लेके मैं लिकड़ जाऊंगा इस घर तै। हाँ, शांति हो जाएगी इस घर में। या बात किस तरह कही थमने? और के करूँ मैं, रोज घर में खून बाजण ला रहा। जब मेरी माँ ने लेके जाओगे ना, तो मेरा मरया मुंह देखो। करड़े काम हो गए भाई, जीण भी कोन देंदे और लिकड़न भी कोन देंदे। फिर बिपता किस पे कोनी आंदी? दुख और सुख दोनों साथी हैं। ये घणी देर खातर कोन डट्या करे जिंदगी में। भाई, बाहर का दुख दे ना, वो समझ में आवै है, और घर का ये काम करण लाग जा ना, बस की बात कोन रहंदी आदमी के। मैं इसके भाई ने बुलाऊंगा। ठीक सै, थम चिंता ना करो, चलो रोटी खा लो। खा लेंगे रोटी तो, हम न्यारे हो जावांगे फिर। बावली बात क्यों करो थम ही? फिर वही बात करण लग गए। हाँ दिव्या, बटेऊ के कहन लग रहा है तन्ने मौसी के मारे? काम ए पिटण जोगे करे है वा। तू नू बता, इस जगह पर अपनी माँ होंदी तो भी नू ही करदी उसके गेली। इसे संस्कार कोन दे रखे अपने माँ बाप ने, जो तू नू करण लाग रही है। भाई, जिसके लागे ना वो ही जाणे है। तू रह के देख, दो चार दिन बेरा पाट जागा। बिस्तर में हागे मूते है या। कौन भुगते इसने? मेरी जिंदगी नरक कर राखी सै। 2 साल का बालक न वो भी इतना परेशान ना करे जितना इसने छाती चढ़ राखी मेरी। इसकी जगह तू होंदी, ये तन्ने घर तै काढ दे, फिर? तू आड़े भाई भाषण देण आया के मन्ने लेके जाओगा? मैं कोन लेके जाऊं, उस घर में कोई जगह कोनी तेरी खातर। रिश्तेदार, नू स्यामी बोला है। मैं आदमी के मांय ने देख लिया करता ना, अगला का जी लिकड़ जाया करता। आज तो पहली तो कोनी बोली होंगी, इब बोलण लाग गई होंगी, नाक में दम कर दिया जद। देख ले। बेटी, आराम तै ही बात कर सके है। किसका समझ में आवा आराम तै? आराम तो मन्ने ही ना मिल रहा, बात क्यूकर कर लूं मैं? एक काम कर, आड़े तो कम सुणा है, गली में चली जा, लोगां ने बेरा पट जाएगा। कौन सी घुट्टी प्या दी? अब तू भी रात में दो पैग का वेट में सै। तेरा मुंह पर मार दिया ना, सणक होगा। कदे इतनी बोल दियो, तो मेरे स्यामी इतनी बोलण लाग रही है, पाछे तो बेरा ना के हाल कर दी होगी इनका। अर बात सुणो जी, चाहे इसने काट के दाब दियो, मैं कोनी आऊं आड़े, अर ना इसकी शक्ल देखणा पसंद करदा, अर ना कोई केस करूंगा। अर एक बात बता, तेरे टाबर होंदे तो उनका कोनी करदी तू? तो ज्ञान तो बांटे ना भाई, और तू केस कर चाहे ना कर, पर केस मैं करूंगी। मेरे ऊपर हाथ क्यूकर ठाया? के तो इस घर में माँ रहूंगी के मैं, ना तो जहर खा के मरूंगी। तेरी कित्ते कोन चाले, उड़े भी गवाही मैं ही दूंगा। तू जा आड़े तै, तन्ने चा भी कोनी नसीब होवे। रिश्तेदार, मर तो म्हारी आगी, न्यून कुआ न्यून झेरा। हम कित जावां, तै तो इब चल्या जागा। कोई बात ना जी, आप भड़क ना लो, मैं फेर समझाऊं उसने, जब मान जा तो। किसी ने सही कही है, रांड अर सांड कोनी मानने कहीं भी। जब कोई अनाड़ी बालक होंदा तो चाचा ताऊ ने बुला ल्यार दबड़का देर, इसका के करां? रिश्तेदार, आज तै पहले इतना कमजोर तो मन्ने ना देख्या था तू। के बात होगी, क्यां ती रोण लग रहा है? हालात बड़े बड़े इंसान ने कमजोर बना दे। फिर भी किमे बात तो हुई होगी, मेरे तै तो बता सके है। या थारी बेबे की हालत हो रही है ना, इसने देख के म्हारा घर में रोज जूत बाजे है। और मैं थारा आगे हाथ जोड़ू हूँ, इसने ले जा आड़े तै, मेहरबानी होगी तेरी, नहीं तो मन्ने अर इसने गोली खानी पड़ेगी। किसी बात करो हो आप, मेरी के किमे लागती कोन्या। जब आपकी या इच्छा है तो ठीक सै, मैं ले जाऊंगा इसने अपने घर ने। इच्छा कोनी 1% भी भेजण की, मजबूरी है, बहू कोनी मान रही। अर जै आड़े रह गई, मन्ने डर लागे है, काल ने छोरा किमे कर बैठा ने, मेरा घर का ताला लाग जाएगा। इतनी हल्की बात मत ना करे, इब जीण लाग रहा हूँ मैं। और इसे टाइम पर रिश्तेदार रिश्तेदार का काम ना होगा तो कौन आओगा? तू चिंता ना करे। या बात कह के थमने मेरे दिल का बोझ हल्का कर दिया। अर यो स्यान तेरा मैं जिंदगी भर नहीं भूलूंगा। कमाल करो हो, इसमें स्यान की के बात सै? वो के उसका घर कोन्या? अर मेरे बाळक तो मेरे कहे में चालै सै। आजा। ए बावली, तेरा ही घर सै। आजा। आ जाएगी। देख, उरे ना। के हो गया बाबू? अरे। आ जाओ, आ जाओ। आजा। बाबू, बुआ नै आड़ै क्यां तै ल्याए? इनकी हालत तो देखो एक बार, किसी हो रही है। हालत तै के मतलब है तेरा? बुआ का घर है, चाहे कदे आओ और किसी हालत में आओ, उसतै तन्नै के? हाँ ए बहू, जब तमने इसकी जमीन अपने नाम तरवाणी थी, तमने पट देन तरवा ली। आज या दुख की घड़ी में सै, तो इसकी सेवा कौन करेगा? अपना ही फर्ज बणे है ना। अरे या उड़े दुखी पा री थी, ज्यांतै मैं आड़े लियाया इसने। बाबू, मेरे कहण का वो मतलब ना था, बाकी गलती होगी मेरे पे। ध्यान राखिए बुआ का। चल बुआ भीतर। चल। आजो भीतर आजो। आजो, आजो चल, बुआ। आजा। सेवा पाणी करिए बेटी। या किम्मे कोनी है, तेरी ए बेटी है। सुनो के, एक बात करणी थी थारे तै। हाँ बोल, आँख में माच्छर बड़ रहा है, दिखदा ही कोनी, बाकी सुन तो लेऊंगा। जब तो बाबू था धोरै, ज्यांतै ना पूछी मन्नै, बाकी धणी बीर की तो एक ही बात होणी चाहिए अपणी। बुआ रिश्तेदार की ढाळ आई सै, अक आड़ै परमानेंटली आई है? या बात पूछण का तेरा मतलब ए के बणै है? चाहे वा 10 दिन खातर आई हो, चाहे परमानेंट, तेरे तै गेट पे ही बताई थी, यो उसका घर है, तू इतनी भड़क क्यों ले रही है? जिस तरह ये बुआ का घर है ना, नुए मेरा भी घर है। अर एक बात बताओ ना आप, अपणे घर में देवी देवता का वास है, अर याड़ै बेखल खाता खिंडाओगी, के अच्छी बात रहेंगी ये? चल, तेरी बात ऊपर कर ली, सीधी सीधी बता, तू चाहवै के है इब? मैं नू चाहूँ हूँ, इसका न्यारा तो मटका अर न्यारे इसके लत्ते धर दिए। ठीक सै स्याणी, कर लूँगा बात, पर फेर भी तू थोड़ा ध्यान धर लिमिट तै। मेरी बुआ है अर गैली बाबू की भाण भी है। इसा नहीं हो के बाबू छोह में आ जा, मैं आराम आराम तै अपणे हिसाब तै कर दूंगा। कर दिए। ठीक सै। और थोड़ा पाणी नै गुनगुना करके ले, आँख में धोणी पड़ेगी, समस्या बनेगी कसूती। अर ले, लिकड़ आड़े तै। जब तेरा न्यारा मटका धर राख्या, रसोई में क्यां खातर बड़ी तू? पाणी पीऊँ थी। पाणी पीऊँ थी तो रुक्का मार लेंदी, मैं दे देंदी तो पाणी। के हो गया? क्यां तै जोर जोर तै बोलै है? या देख, खिंडा दिया इसनै आड़ै सुगला पणे रसोई में। किस ढंग तै बात करण लाग री तू बुआ गैल? सही बात करूँ हूँ, रसोई में क्यां तै बड़ी आ? मैं तेरे मुंह पे मारूंगा घुसंड के, दांत बाहर ना आवेंगे तेरे। तू मार के देख। ले नै। अच्छी बात नहीं रहेंगी के? इस पागल खातर लड़न लाग रहा है। ले नै, पागल सी कुत्ती। मैं नू कहूँ बुआ तै मुंह संभाल के बात कर लिया कर तू। तू बुआ की बात करे है, मैं तेरे तै सीधे मुंह बात ना करूँ, सीधी पुलिस स्टेशन में जाऊंगी, रिपोर्ट कटवा के आऊंगी तेरे नाम की। परै नै हो ले, नहीं बंगड़ा दूंगी तन्नै आड़े। भागवान, हाथ जोड़ू हूँ, रुक जा तू, क्यों छात मत क्यों? हो रही है। या चीज थप्पड़ मारण तै पहला सोचा रे, जब तो बुआ की मेर में टूट पड़ा तू, तन्नै लुगाई की मेर ना दिखी, सारी हाण हांडी जाऊं मारे सफाई कर दी रिया, जब बे खिंडा दे कूड़ा। तो इब डटे कोनी के तू? क्यों डटूं मैं? क्यां खातर ल्याके बिठाई आड़ै? इस तै काम चालेगा, मेरे तै काम चालेगा तेरा? भाभी, एक बात बता, तेरे आण तै पहले तू तो बोलै ना चिरकुट सा। ठीक है। हांडी जा रहा डैड सा कि मैं काम करे धाम का। मैं तो बोल दूंगा। रहने दे। ओ लुगाई का गुलाम है, रहण दे। जोड़ी क्या होगा हाथ है? नू कोनी बेरा, या तेरी बुआ है, ये इसकी के सुणाण लाग री। इस पे तो जोर चालता कोनी, मैं तेरे सपोर्ट मार दूंगा दो चार। मेरे तो मारे देगा, सुक्की धमकी दे दी, अरे इससे तो डर गया। अरे बंसी मनियार का मेरा खाता चल रहा है, जा चूड़ी लिया अर तू पर ले। माँ बरगी बुआ रही, अरे इससे क्या धक्के मारण लाग री। मैं तन्नै भी थपेड़ूंगा, ले बेटा। ओए, डांट ले, बता दिए धक्के नहीं है। भाई, अपना जोर कोनी चालता, तू अपनी औकात में रह नै। ए बुआ, मैं तेरे कानी ए बोलूँ हूँ, क्यों मेरी चोटी पाड़न लाग री सै? तू चोटी पाड़न की बात करे है, या सारे नै पाड़ के भगा देगी, हालत इसी हो री इसकी। तो भीतर चली जागी। जुड़वा ले हाथ पैर पकड़ूं तेरे, तन्ने छाती के पा ला राखे हैं। पाए पकड़न का रह गया, ठीक सै, लोगां नै तमाशे दिखावा। भजन ले। बताऊं टक्कर नहीं। तू भी भीतर नै हो ले। माही मंदिर, माही पूजा। हाँ, ए कित जा है? घरां जाऊं भाई। घर नै के करेगी? यो भी तेरा घर सै। ना, मारै मेरे तो आड़ै, मैं कोनी डटूं आड़ै। मारे है? कुण मारे है? मन्ने बता, तेरा भाई भी मरया ना सै, जीवे है। फराटे की बहू मारे है, मेरे आड़े मारे। तेरा हाथ किस तरह लगा दिया उसने? बक्कल तार दूंगा उनका। हाँ, वा फेर मारेगी। ए, तू चल ने मेरे यार, मैं देखूंगा सुसरा ने। वा आगी। तू चल, आजा। अरे, कड़े मर गए? मेरी बेबे कै हाथ लगाण की हिम्मत किस तरह हुई थारे? तन्ने शर्म नहीं आई है? क्यों मारे इसके? बाबू, किसे ने किम्मे कोनी कही। या कहण लाग रही, झूठ बोले सै। कहण लाग रहा है, मन्ने मारे, बता क्या करेगा? क्या ताई? घणे हाथ चाले तेरे। क्या ताई का क्या मतलब है? क्यां तै बड़्या मेरी रसोई में, और क्यां तै ल्याके बिठा राखी है? इसका घर सै, घर रहेगी आच्छी ढाला। कौन सा घर है? ब्याह ब्यू का जा ली, ठीक सै? घर मेरा है इब यो, मेरे हिसाब तै रहना पड़ेगा। आई बात समझ में? और जे घणी मेर आवै बेबे की, तो लेकर तो खेत जाइए ना। हाँ, तो घर मेरा सै। रुक जाओ बाबू, उरे नै या कोनी मानदी, इब तू कोनी मानदा। अरे कोई सा तो शांति तै रहो, जदे फैसला होगा। भाई, या कोनी डटै सापण बरगा मुंह आली, एक आधा माणस नै खावैगी, जब इसके काळजे में शांति पड़ेगी। अरे बाबू, यो कोनी बोलै, यो तो चूड़ी पा रही है, इसके नाम के एक एक दर्जन हाथां में। उन मरण आळां में तो पहला नंबर तेरा ही होगा, याद रखिए मेरी बात। तेरे कान पे मारूंगा, भीत में जाके सर लगेगा, फालतू बकवास करण लाग रही है। लगा के दिखाइए एक बात बाबू, दिखाऊं तन्ने भी दिन में तारे। तो बेशरम हो रही सै कती। तू रे, हाँ, तेरा जब मारना बचा कोनी तो क्यों चाय करण लाग रहे हो? हाँ, तो मैं भी देखूंगा ना, मेरी बेबे नै कौन घर तै काढे सै, देख कौन हाथ लगावै सै। बाबू। चाले। तू ए कोनी मानदा, समझदार आदमी हो गए। बाबू, मेरे गैल जूत बजावै, इतना अपनी भाण नै भेजन इसके घरां। ए बेटी, तू जीती, मैं हारया, इब शांति कर ले घर में। मेरी जीत जब होगी, जब ये इस घर तै लिकड़ जाएगी, और जै इसने इस घर तै नहीं भेजोगे ना, तो मैं बुलाऊं मेरे भाई नै, सारे की नाक रगड़वा दूंगी, याद रखियो मेरी बात नै। तेरा भाई घणा टीटी लाग रहा सै के? आण दे, उन्ने भी देख लेंगे, मानती है कोना की ढाल भी। चले, आ जा तू। अरे, आड़े कद बैठी है? मैं सारा टोह्या तन्ने। मेरा घरां जाण नै जी कोनी करदा। जब तै रिपोर्ट में नू बेरा पाट्या कि मैं माँ कोनी बण सकदी। मेरे कानी मुंह करिए, तन्ने काम करे थे इसे जो तू माँ बण जा? स्याणा, इसा तो मन्ने किसे का बुरा भी कोनी करया, जो भगवान ने ये दिन दिखा दिए। कबूतर भी न्यू सोच्या करे, अक मैं आँख बंद कर लूंगा ना, तो बिल्ली नै कोनी दिखूं। वो काम तेरा है। अरे तन्ने माँ घर तै काढ दी, अर तै खुद माँ बणू है के? अर नू कह मन्ने किमे करया कोनी। मैं हाथ जोड़ूं स्याणा, होगी मेरे पे गलती, पर इब जाके माँ नै ले आओ। तू फेर आड़े जूते बजाओगी? कोनी बजाऊं। हैं? सेवा पाणी करूंगी मैं उसकी। वो जिसी भी है, है तो मेरी माँ है। आज माँ मानै है के तू? तन्ने एक बात का बेरा है, तै के सोचे है, माँ उड़े सुखी है? उसका न्यारा तो एक मटका धर रख्या है, न्यारे उसके बिछावणे हैं, अर वो बहुड़िया उसके मारे है। अर मन्ने बेरा भी लाग लिया, लेकिन मैं जाण जोगा कोनी। देख, सिर्फ क्यों मर्द में मेरे सत्ता कोनी, गृहस्थी आले खेल बिना। जाड़ मैं ल्याऊं, तेरे फेर वो डोंडरे शुरू हो जाएंगे। मैं फंस रहा हूँ कसूती ढाल, मेरा जी जाणै है, मैं कुकर जीऊँ। स्याणा, हाथ जोड़ूं, मेरी पहली और आखिरी गलती समझ के माफ कर दे। मैं पाँव पकड़ूं तेरे, पर माँ नै लिया जाके। पक्की बात सै? ठीक सै तो तड़के जाऊंगा मैं। चल रोटी खा ले, आजा। बाबू। हाँ भाई। ओखटी तो पाछे पी लियो, मन्ने थारे ते एक काम था। बोल। वो थारे बालक नू कह हैं, माँ नै लियावां आड़े। क्यों इसा काम करे पवन? पहला भी तन्ने देख्या था, घर में रोज कुत्तक बाजा था। उड़े ही ठीक सै वा। वा बात तो थारी ठीक सै। हम डॉक्टर के गए थे, अर डॉक्टर ने साफ कह दी, अक इसके बालक कोनी हो। अर जिस आदमी के नू ठोकर लागे है ना, पड़े है, जिब समझ में आवे है, उसके समझ में आएगी। या तो अच्छी बात सै भाई, बहू के समझ में आगी, घर का कलेश खत्म हो गया। तो थम मेरे गेली चाल पड़ो, मन्ने बेरा है इस बात का। उस गाम में तो फोन आया था, मेरा दोस्त सै लीला, नू लहर तेरी माँ की क्यों खराब माटी करा रखी आड़े। फिर के करूँ? वो चक्कर में कोनी फंस गया था अर्जुन का छोरा, नू मैं फंस रहा था, जाण जोगा कोनी था। कोई बात कोनी बेटा, न्यू कहा करै भाई, घर नै सब किमे होंदी सुहांदी, अर दूसरे के बाहरणै पड़ी है, लोग तो कहवेंगे। ऑक्टिन पाछे पियो। हाँ, चालो थम साइड दे मेरे गेल। तू लत्ते पहर ले, मैं दो घूंट मार ल्यूँ। ठीक सै तो। बेटा, समझाओ ना इसनै, अपणी बुआ कै धक्के मारण लाग रह्या सै यो। इस मुसीबत में हम साथ देवांगे ना उसका तो। मौसा, इनकी के गलती है? गलती तो थारी है जो थमनै वा आड़ै बिठा ली। ना भाई, इस बुड्ढे कै समझ में ना आवै बात। इब इसमें समझण आली कौन सी बात सै? उसका घर कोन्या यो? मौसा, उसका घर पहला था, छोरी का ब्याह होया पाछै सासरा घर होवै सै। इनकै या बात समझ में तो कोनी आंदी, वा बिठा ली आड़ै। कमाल की बात करै बेटा, न्यू बता, किसे जाणकार कै भी इसी बीमारी हो जा तो उसकी भी सेवा करै सै ना। अरे या तो घर की सै। तो बाबू, थमनै न्यू सोचणी चाहिए, उसकै खुद के बेटे बहू हैं, वे उसनै ना राखदे, तो थम आड़ै क्यां तै लेके आओ उसनै? ए दुखी पांती आई सै वा आड़ै। एक बात। वे राजी होंते उसनै राख के, तो आड़ै क्यां नै आंती? खुद की औलाद उसनै राख के राजी कोनी, तो हम कौन से हो गए? या बात सोचो नै। इलाज करवाओ उसका। बाबू, देख, तू अपणी जगह सही है, मैं तन्नै गलत कोनी कहंदा, पर जिस काम तै घर पाटदा हो ना, अरे वो तो ना करो। किम्मे बात कोनी, कह दे उन तै, ले जाएंगे बुआ नै। ना, बेटा का घर बेशक उजड़ जा, पर भाण आड़ै रहणी चाहिए। भाण तो सही मेरी, बचपन तै गैल रहे सां। इसनै कुरड़ी पै तै ठा के ल्याया था। देख मौसा, ऊंचा बोलण की जरूरत नहीं है। अर जब आड़ै तै नहीं भेजी ना, इब ले जाऊंगा मेरी बेबे नै आड़ै तै। इस घर तै चली जांगी ना भाई, जब ए चांदणा होगा इनकै। ए बेटी, मान जा, सोच ले, दुख विपदा बेरा ना किसके ऊपर आ जावै। क्यूं खामखा मेरी खराब माटी करवाओ सै? सब थू थू करेंगे अक भाण घर तै काढ दी। इब कसर रह रही है बाबू खराब माटी में? घंटे गैल घर में पंचायत होण लाग रही है। कदे ये रिश्तेदार आओगे, कदे और कोई रिश्तेदार आओगा, कदे गाम के, कदे उलाहणा देणिये। भाई, इनकै समझ में कोनी आवै। चल, तेरे गेले चालूं मैं। मेरै आ रही बेबे, अर गेली लेके जाऊंगा। ए बेटा, रहण दे, मैं कर मौसा, भेज दियो ना तो म्हारी नै ले जावांगे। ए, कर दूंगा फोन हनुमान। हाँ, फोन कर दो उसनै, भेजो नहीं, फिर म्हारी नै लेके जावांगे। चल भाभी, इनका तो ये रोणा रह सारी हाण। तू तो समझदार सै, तू। अरे फर्राटा, थमनै शर्म कोनी आई? मेरी माँ की खराब माटी कर दी थमनै। न्यारा भांडा, न्यारे बिछावणे, जै इसमें इसी ए बांस आवै थी, तो क्यां खात्तर ल्याया था मामा तू, हैं? बेटा, दुखती रग पै हाथ मत धरै। मेरी चाली कोन्या मेरी औलाद के स्यामी, ना मैं के इसनै भेज कै राजी था। भाई पवन, कोई बात कोनी, वो बड्डे स्याणे न्यू कह्या करै, जो टाइम बीत जा, वो ही बढ़िया होया करै। तू क्यां खातर हाथ जोड़ण लाग रहा है? एक तो इसका गू धोया, ऊपर तै हम इसनै गलत साबित कर दिए। ले जाओ अपणी नै। तो बेटी, चली जाऊंगी मैं म्हारे घर। अच्छी बिच्छी थी जब तो मेरे बारणै एक दिन भी ना भेजी, जब इसके टूट गए, पागल होगी, जब आड़ै खिंडा दिया। कोई बात ना बेटी। पवन, ले चल भाई। बुढ़िया, माणस का मारे का घा भर ज्या, फिर बोला घा नहीं भरया करै। आगा देखो, देखो, गेट खुला पड़्या है, चल दे बणो। कोई बात ना बेटी, कोई बात ना, स्यान मानना तेरा। तै घर आली सै, म्हारे के घर सै। भाई। फिर राखी होंदी, क्यां तै खिंडा दिया आड़ै? कड़ै गया था जब उसका घर है? कितना समझा ले ना, समझ में कोनी आवै भाई। देख, गलती मानां हम भी। मेरा बाबू याड़ै मेरी बुआ नै लिया था। हम ही थारै शर्मिंदे हो गए हाँ। भाई। के करूं बेबे, मजबूर सूं। इसी निकम्मी औलाद सै मेरी, बस मुंह तै बोले ना फाटता। आड़ै सुण का सुण ना करो, कोई मर ना रहा जो आड़ै मुंह काना रे ढाल करण लाग रे। हाँ, मैंने दो पां जगह कोनी भाई, बुआ नै कित्ता होती। होगी राजी, शर्म नहीं आई तन्नै? अरे बेचारी दुख की घड़ी में आई थी आड़ै, हम उसके सहारा ना बणे तो कुण बणे? चुप करा ले बाबू नै। माँ, मन्नै माफ कर दिए। के हो गया बेटा? मन्नै अणभोळे में थारे ऊपर बड़े जुल्म करे हैं, हाथ भी ठाया मन्नै थारे पे। कोई बात ना बेटा, तू तो फिर भी सही है। वा मधु है ना, वा खराब सै। उसने तो है ना मेरे गेल बहुत भुंडी करी है। माँ, उस तै बुरी भी मन्ने करी तेरी गैल। इब तो तू ठीक होगी, जब तन्ने क्यां चीज का होश कोनी रहा करदा, अर मेरी बुद्धि घूम री थी। कोई बात ना बेटा, न्यू कहा करै टाइम घड़ी हो है। ये दुख थे मेरी किस्मत में, भुगत लिए, के सदा इसी रहूंगी? माँ, तू किस माटी की बण री है? मैंने कितना बुरा करया तेरी गैल, और फिर भी तू न्यू कह है, कोई बात ना बेटा। बेटी, जब मैं इब गुस्सा करण लाग जाऊं तेरे पे, तो किमे आवेगा? जो मेरा बुरा बखत था ना, वो चल्या गया। Our new कहा करें, जड़ै आदमी ठंडा हो ना, उड़ै भगवान वास करया करे। माँ, मेरा तो भगवान तू ही सै। जिब्बे तो जिवा दी थमने मैं। न्यू कहा करै बेटा, सद्बुद्धि बेरा ना कद आ जा। सही कहो बाबू, सुण ला, घर बस गया अपना उल्टा ए, ना उजड़ण आला काम हो रहा था। बुरा टेम घणा ए देख लिया आपां ने। भगवान ने भी शायद न्यू सोची, अच्छा टेम ल्या द्यूं इनका। आ जाओ। दिव्या, क्या हो गया? माँ, तू दादी बनण वाली है। हैं? हाँ। ये तो बहुत खुशी की बात सै, मैं दादी बनण वाली हूँ। मन्ने या खुशी आपके आण तै मिली है, और आज मन्ने विश्वास हो गया कि सच में भगवान धरती पे सै, और ना तो डॉक्टर ने मना कर दी थी कि तू माँ कोनी बन सके। सही कहे बेटी, बड्डा की घर में इज्जत होवे ना, जिब्बे छोट्या ने भगवान। के हो गया माँ? किसी घुट घुट के बतलाओ हो? भाई, तू बाप बनण आला है, खुशी आई है अपने घर में। मन्ने तो न्यू लागे है, भगवान रोज नई नई खुशी दे है, कदे टोक ना लाग जाए किसी की। सही कहो, आपां ने के बुरे कर्म कर राखे हैं जो अपणे टोक लागेगी? लाग ली बतेरे दिन। एक काम तो करिए। हाँ जी। सात मिर्च चूल्हा में गेर दिए, क्यूंके लड़ाई मुश्किल तै टली है और भगवान ने ठीक सुनी है। भाई, वो मिर्च आला काम मैं करूंगी, बहू का हाथ आराम ना होवे। ठीक सै माँ जी, मैं चाय बना दूँ थारे खातर। हाँ, जितनी भी सेवा हो ना, उतनी माँ की कर ले। बावली, ये तीरथ सै। मेरे स्याणा, समझ में आ गई अब। ठीक सै, मैं तन्ने शर्मिंदा कोनी करदा तो चल। बेटा, बार बार ये ताने ना दिया कर बहू ने, इब इसके समझ में आ गई। मैं देख ले जमा घोड़ा बरगी कर राखी हूँ इब इसने। और न्यू भी बहू का आराम करण का टेम है। हाँ। काम आप ही कर लेंगे मिलजुल के। सही बात सै। आ जाओ। चल बेटा। देख राम ने के कर दी मेरे छोरे गैल। कह्या करता मैं, मत ना किसे की हाय ले, पर मान्या कोन्या कोई से भी। सही कहो बाबू, मेरा करेवड़ा आगा आया है यो, सारी मेरी ए गलती है। समझाया करता अक सेवा कर लो जितनी हो सके, के बेरा कुण सा कर्म कद स्यामी आ जा। पर ना, बाबू तो गलत बोल रहा था, गलत शिक्षा दे था। कोई बात नहीं बाबू, सारी उम्र खड़े खड़े ने खूब हाथ जोड़े हैं। इब जै घर तै बाहर की बात भी होगी ना, चाहे या सिर फुड़ाइयो, अर चाहे या, पराठा तो अपने पैरां पे खड़ा होके जा कोनी सकता हाथ जोड़न खातर। मरी जाऊंगा पड़ा पड़ा इस बेड पे। किसे ने के फिक्र है मेरी? अर जो होया वो होया भी तो ठीक है ना। अरे इतनी नीच सोच आले के तो पैर कोनी, गले कटने चाहिए। मरना था मैं, अर या होंदी विधवा, इसके भी हाय घर, हाय घर लाग रही थी ना, इसके भाई देख चुप हो जाओ, कितने दिन राखे तने। इब चुप हो जाऊं मैं? अर जब के कहण लाग रहा तू? बाबू ठीक था जद भी सारी उम्र चुप करा, इब पैर कटवा के बैठ गया करण तो भी चुपे करा है, मार दे मने। गलत होंदा कोनी बाबू इंसान के, इंसान साला अपना खुद लिखण लाग रहा कर्मां में। भगवान किसे ने दुख दे के राजी नहीं है। फिर इब पछताण तै सै कोई फायदा है? उल्टे पा जाएंगे तेरे। मन्ने गोली ला दे बाबू, अपने कोनी जिया जा न्यू। दे ये। अरे मैं तो अधीन हो गया। हम रहे बेटा तेरा सहारा, न्यू मन माड़ा मत ना करे। मैं माफी के लायक तो कोन्या, पर फिर भी थारे तै गलती मानू हूँ। आज मन्नै एहसास होया है, जब इंसान किसे का अधीन हो जा, तो उसके ऊपर के बीतती है। अर बुआ, बुआ अपणा अधीन हो रही थी, अर मन्नै उसकी गेल के करया? बहुत दुख दिए उसती, उन्ने का फल मेरे ती मिल्या है। राम राम जी। वीडियो थमने देख ली होगी। देखो, या एक सत्य घटना पर थी। म्हारे धोरै बार बार में फोन आवै था, अक भैया वीडियो बना दो किसे ताई का। हमने सोची यार क्यों बेमतलब की आफत पाली, लेकिन हम हर वीडियो में बतावां, कलाकार एक आईना हो है, जो समाज में दिखा है ना, वो दर्शाने की कोशिश करे। इस तरह है, देखो किसी के साथ में गलत हो गया, मतलब वो दुखी है बेचारा, तो अपना फर्ज के है भाई? उसकी मदद करना। अरे माँ बाप तो एक भगवान का रूप हो जो अपन दुनिया में ल्यावे हैं, और अपना ती देखो, वो देखा जा तो जो पहला शब्द बोले है ना बालक है, वो माँ बोले है, और आंगली पकड़ के चला आवे है, हैं? कितनी उम्मीद करे है, अक म्हारा बालक हो जाएगा, और भाई म्हारा घर बस जाएगा, हमारी वंश बेल चलेगी। और जिब उसते उम्मीद हो है, जिद वो बूढ़े हो जाए हैं, और जिद या बयान बट्टी रहे, या तो किसे में बन सके है। और देखो, उसकी सेवा करी, तो थमने देख भी लिया होगा कि भगवान ने उसकी सुनी, उसका बालक की उम्मीद होगी। और मधु जी ने भी देखो गलत करया, आखिरी एंड थमने देखा होगा, इस भाई के पाँ कट गए। कहण नै तो यो नाटक सै, लेकिन ये सच्चाई भी है जी। भगवान करे है ना गलत, जिब समझ में आवे है, अक देख रहे, मैं नहीं करता तो ठीक था। जिस तरह मधु जी के पछतावा आया। और भाई थम समझ गया होगे, थम सपोर्ट करो हो और कमेंट और लाइक करके जरूर बताया करो अगर कोई वीडियो में कमी हो तो। जय हरियाणा, जय हरियाणवी।